प्रणाम। ऐसे तो बोले के आदत या लिखे के आदत नहीं है मगही में, लेकिन अभी मगही पान नाम से एगो यूट्यूब चैनल शुरू होले हैं और मगही के लेल एगो शुरू कयल गेलै हैं कि हमे आर बातचीत यदि करियै, कुछ लिखे पढ़े के बात करियै, तब हमरो ओकरा साथ है। हम चाहै हियै, ई लेल भी चाहै हियै कि मगही बिहार के सबसे पुरान भाषा है। सबसे पुरान कहल जा है कि बुद्ध भी अपन ज्ञान जे देलखिन हल वो मागधीय भाषामे देलखिन हल। अशोकके समयके भी भाषा मागधीये हलै, जकरा आजकल हमे आर मगही कहै हियै। तब ई मगही पानके माध्यमसँ ई बहुत बढ़िआँ मृत्युंजय प्रभाकर जी शुरुआत कयलनि हेँ यूट्यूब चैनल, तऽ उनका बहुत बहुत शुभकामना भी। आ ई एकर प्रचार प्रसार हो, एकरा ले हमर साथ भी उनका है। ओ कहलखिन कि मगहीमे कुछ रचना भी सुनावल जाय, तऽ हम तो नहि लिखै हियै रचना मगहीके, तऽ ई ले जे बड़हियाके कवि हलखिन मथुरा प्रसाद नवीन, जिनका मगहीके कबीर कहल जा है, उनके एगो कविता जे बड़ी चर्चित है, बड़ी जनमे जानकार है, लोग जानै है, सुनल है, उहे हम पढ़ै हियै। उ ओकर शीर्षक है कहिया तक सरकार चलत। मथुरा प्रसाद नवीन के कविता है, नवीन जी के। अजी मिसिर जी पतरा देखो कहिया तक सरकार चलत, महज एक कुर्सी के खातिर कहिया तक तकरार चलत, कहिया तक सब जनता जकड़ल रहते जम के बेरी में, कहिया तक सब नेता लीडर घूमते रहते फेरारी में, कब तक जनता खेते नरकट नेता के फलहार चलत, अजी मिसिर जी पतरा देखो कहिया तक सरकार चलत। बनलो है सरकार नया पर पतरा उहे पुरनका हो, खाली वचन जान हो सबके खतरा उहे पुरनका हो, सभे नाव में छेद होल हो कैसे के पतवार चलत, अजी मिसिर जी पतरा देखो कहिया तक सरकार चलत। कवि कोविद विज्ञान विशारद के जग में सम्मान कहाँ, कलाकार पंडित ज्ञानी मुल्ला मोमिन के मान कहाँ, अंधरा राजा के लंगड़ा से कहिया तक व्यापार चलत, अजी मिसिर जी पतरा देखो कहिया तक सरकार चलत। जे जाहो कुर्सी पर जाके जोंके ऐसन जियो हो, खाहो मांस नोच के तन के खून जिगर के पियो हो, ऐसन जुल्मी के गर्दन पर कहिया तक तलवार चलत, अजी मिसिर जी पतरा देखो कहिया तक सरकार चलत, अजी मिसिर जी पतरा देखो कहिया तक सरकार चलत। धन्यवाद, नमस्कार।